जय माता जी साहब। आज आपने एक बढ़िया बात सुनाऊं, सुनो। समय समय में होत है, समय समय की बात, एक समय का दिन बड़ा, एक समय की रात। तो बात है एक सेठां री, जको पोखरण फलोदी में रहता, बहुत ही बढ़िया धंधो चल। पोखरण फलोदी में एक सेठ जी रहता, सेठ जी रे बहुत ही बढ़िया धंधो चलतो, धंधो जोरदार हालतो। करते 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 समय की बात है, माथे एक कोई ऐसी बीमारी आई जिके में सेठ जी गुजर गया और हेठाणी जी गुजरिया बा। हमें लारे रह्यो तो एक वां लड़को और भाई सैण आया और 12 दिन हैंग रुक्या किया और हैंग पासा आपो आपरे रस्ते लागा। तो उंवारे मां एक भाई सैण तो उंवारो कोई बाणियो, उए देख्यो के ये टाबरियो है, फिर है 15 बरस छोकरो है, हाँ, ये तो रो लो है वो, तो क्यों नो ये बम्बई भेळो लेन जाऊँ। तो सेठ वे बच्चे ने बॉम्बे लेबा गया, हाँ, रोज ले जाए वीने पढ़ायो लिखायो, बच्चो होशियार भी है तो, हाँ, कहन के परिस्थिति आदमी ने आप जेड़ो वातावरण ठोकर लागे तो आदमी ने अकल आवे। तो बच्चो बिकेरो मारेड़ो तो पढ़ाई में बड़ो होशियार हतो। धीरे धीरे करते करते वो बच्चो बहुत ही बढ़िया पढ़्यो और हेठों रो अच्छो व्यापार हतो और हेठ जी वीने आपरे धंधे में लगा दियो। अब धंधे में लगाए तो मुनीम रो काम देखे और हेठ जी रे दो लड़का और एक बाई थी। तो हेठ जी आप लड़के ने बात की कि अपने बच्ची रो ब्याव करणो, तो ब्याव करणो अपन कठ घूमणो, अपने वो बैठो है लड़को बाणियो रो बेटो है, तो आपे क्यों नहीं ईरो ब्याव आपे इते अपने करावो। तो कहो लड़को होशियार है, तो ईरो ब्याव आपे अपनी लड़की में कर दो। तो हेठ जी भी बच्ची रो ब्याव कियो, हंसी खुशी में खूब जोरदार। हाँ, माथे अब वो बच्चो भी होशियार हतो, तो बच्चे देख्यो कि हमें इतना दिन तो आपे रहता है, तो कहीं हतो कोनी। हमें आपे रहो तो अपनो थोड़ो मान कायदो कम होवे, क्योंकि आपे जमाई हुआ पा, और जमाई ने हारे में घणो रहणो खराब होवे, ठीक है। परदेसी प्यारो, परदेस जको जमाई रहे, वो तो होवे प्यारो, ठीक है। गाँव जमाई आधो, और जको हदाई जमाई आवे वो ऊँट बराबर होवे। तो ये कह्यो कि आपे अपने गाँव आला, लड़की ने कह्यो। अब लड़की होरी रही होते, मिर्ची पुड़ा न कचोर है, घेवर न बीजा न खादोड़ा। तो वो कह्यो कि अपने हालों कोन, अरे क्या फिर मुंडा दियो हाल। यों करे ने वीने माले मन में बळद मां साड़ी, अगे बळद गाड़े होता, बळद गाड़े मां साड़ी वीने रवाने हुआ। करते करते बीच में गया तो वीने लागी प्यास लागी। प्यास लागी ने कहा कि हूँ पानी ले आऊँ, तो ये बळद माथे बैठो। पानी लेण गयो, बाल्टी गुड्डी राखता, साधन तो है आपो आप गुड्डी राखता। वो जाए ज्यों ही बाल्टी पानी री वे मो डुबोई, और वे लड़की ने भगवान जाणे की कमत दीनी, वो जाए धक्को ठोक्यो जो दे तले में। और ए तो पासी आपरे आई बम्बई। बम्बई हेठे पूछ्यो, भाई बेटा तू काले की आज पासी आई री हो की? तो कहीं कोनी, हुआ तो शेर बखादा, हूँ निठ करे मारी जिंदा बसाए आई हूँ। अब बेटा ज्यों किस्मत थी एड़ी जोग हुए ज्यों होया करे। अब धीरे धीरे समय गुजरतो गयो और उवा हुए ने कहन जाको राखे साइयां वो ने मार सके नहीं कोई। एक आखी बळदां री बळद आई, वो ढालो कियो, ढालो करे वो बैठा बे तो के पानी लावा, पानी लेना ज्यों ही गया और बाल्टी में बाती का हुई बाल्टी ने पकड़ी, बाल्टी ने पकड़ी ने वे कह्यो के भाई, अरे के भूत है, पलीत है, अरे के भूत हो ने पलीत हो, हूँ इंसान हो, थे मने बाहर काढो। वे बाहर काढ्यो, बाहर काढ्यो, पूछ्यो कुण है? तो के हूँ भाई बाणिये रो बेटो हूँ, व्यापार कर धंधो करतो ने घरे जातो तो, अन पानी पीण आयो ने हूँ ये मो गिरियो। तो के मैं, तो के थू पढ़्यो लिख्यो? तो हाँ, लाखी बणजारे पूछ्यो, तो के हाँ, पढ़्यो लिख्यो। तो मारे मुनीम रहे, तो मारे मुनीम जोईजे। तो के रही वो, और मुनीम रह्यो वो, 12 महीना बहुत ही बढ़िया होशियार काम लेके जो कर होशियार होतो ही काम कियो। माथे 12 महीना ये कहे, हूँ मारे मैं घरे जाई, जो मारो हिसाब किताब है वो दियो। लाखी बणजारे हिसाब किताब दियो, लेन पासो आयो पोखरण, पोखरण आए बिना आपरे जूनियो घर तो विन तैयार करायो, दुकानों बीजे हैंग पासे धंधो बीजो चालू कियो। हाँ, चालू करे को पासो के हम लुगाई टाळ तो घर हूनो है। कहे विक्रम सुन बेताल के घर सूनो कामणी बिना, कामणी बिना घर के होवे हूनो के बिना बादल होवे, बादलों में बिजली नहीं होवे तो बादल हूना, और घर में कामणी नहीं होवे तो घर सूना। तो ए आयो पाछो के हूँ मारी लुगाई ने ले आऊँ, और बम्बई आयो, बम्बई आए बैठो तो वो पणगण पणियारे पानी भरे बैठे, वो जाए वो एक झाड़ के नीचे बैठो। लुगाई देख्यो कि आदमी तो क्या अपने हेठों जमाई के वो है। तो कही, तो शेर खादो तो वो। तो शेर खादो तो ये आयो कोंकर पासो? ईं ठा पड़ी वो म्हारी लुगाई के बात बणाई के, वो शेर खादो। अच्छा, तो कई विचार करे, चलो, आई ठा पड़्यो। और गयो हेठे बुलाए, हेठां ठा पड़ी, हेठे भेजा मुनीमां ने, भाई जाओ जमाई ने ले आओ। मुनीम आया दौड़ी दौड़ी, लेन गया पासा घरे, बधाई लियो, राजी खुशी, ढोल बीजा बजाया। हाँ, बीजोड़े दिन ये कह्यो, हमें म्हे म्हारे घरे जावां। अब लड़की देखियो, बात तो को की नी, अगुआ करी नी तो करते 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 हेठ वो आपरे रवाना हुआ घरे। और घरे आया, पासो आपरो धंधो पड़्यो चले। माथे लड़को हुओ उरे, लड़के ने परणायो, बहुआरी लाया, हाँ, बड़ो हंसी खुशी बढ़िया काम चल रह्यो। अब देखो कि कीकर समय पलटो खावे। एक दिन रो समाजोग है, और बहुआरी बैठा हमें रोटे करे, या सेठ जी खाणो जीमे है बैठा, तो वे हेठ जी रे माथे छिलको पड़ण ढूको। तो हेठवाणी की करे के पंखियो हवा नोखण रो, वो आडो झाल्यो। वो आडो झाल्यो, उनका हेठ ने मन में हंसो आयो के, हे भला भगवान, वो ए दिन तो जके लिए लुगाई आगे मने धक्को दियो तो, आज ए दिन है, देखो, म्हारे छिलको पड़े तो ही तकलीफ है। यो मन में होसे हेठो ने हंसो आयो। हंसो आयो, बहुआरी देखे बैठी होमी, बहुआरी देखियो कि म्हारे माथे हंसे हेठ। वे मन में गुणे गांठ बांधी। तिरिया चरित्र हुए। अब भाई, स्वामी लड़को आयो, तो है तो बैठी फाफ ओढ़ी, पूछ्यो के की तकलीफ? तो के म्हाने तो म्हारे पिताजी म्हारे माथे हंसे, थे पतो करो क्यों हंस्या म्हारे माथे? तो बापड़ो आड़े गयो, पिताजी, पिताजी, आज कोई बात हुई जिके थे हंस्या हो? तो ना बेटा, कई बात कोई नी, नी। वो गयो, कई कोनी पापा जी, आपरे कोई, आपरे हिसाब में हंसता। तो ना, पतो करो क्यों म्हारे माथे हंस्या? जदी हेठ इने कह्यो के भाई, आज मैं 30-40 बर पहला म्हारे यहाँ ब्याव हुओ, यहाँ थारी माँ मैं आता था, यहाँ थारी माँ मने धक्को दियो, यहाँ हूँ तळे में गिर्यो, यहाँ मने बसायो, ठीक है, पूरी बात। उवे पासो आए छोकरे, आप बहू ने कह्यो, कई कोनी, वो तो आपरी बात में हंसता था, यहाँ म्हारी माँ धक्को दियो। काल लुगाई हुए, तिरिया चरित्र, तिरिया उवे ओ म्हारा हाऊ जी है जो मने ठा है, मन में उवे गांठ बांधी हुई। हमें उवे बीजोड़े दिन हेठ गया, कोई काम घर में तो उजड़े बिगड़े में क्यों? तो उवे आप कह्यो जाए, भाई बहुआरी ने कहे, बेटा है, घर काम हावळ करो, ढीकड़ करो, पूंछड़ करो। का बहुआरी कह्यो, हवे मने ठा है थे हो जको। आज पेल म्हारे होहरे ने धक्को दियो तो वो हागी हो थे। ओ हो हो, डोकरी कह्यो के बात हमें जी में धूड़ है, मिनखों ने ठा पड़े, मिनख वारी कहे, मने बूढ़ी हारी ने कहे, ई धक्को दियो। तो डोकरी यूं करे, ऊपर सड़ी माळिये में, माळिये में सड़े भी, डोकरी तो पाई भी खाती। अब अंडे रा हेठ आया पासा, हेठे पूछ्यो, दीहे कोनी भाई, आ हेठवाणी जी किया गया? तो बहुआरी किच किच करे, के ऊपर इशारो कियो, माळिये में बैठा। अब हेठ ऊंचा सड़्या, ऊंचा सड़्या, दरवाजो खोल्यो, हेठवाणी माथो टणक्यो, पगों नीठा में जमी खिसक गई। अर कह्यो के ओ हो हो, भला भगवान, जे मैं काले उस छोरे नी कहतो बात, तो आज ये बात नी होती। अब भाई हेठे बे वो लाश उतारी नीची, हेठे पाई खाती। अब सोम री दिन आतो छोकरो आयो घरे, छोकरो आयो पूछ्यो, दीहे कोनी म्हारा पापा जी ने माँ? तो ऊपर बैठा बातों करे माळिये में। माळिये में जिकी बातों करे। तो छोकरो गयो, होळो दरवाजो खोले, देखियो, ओ हो हो, जुल्म हुओ के। म्हारे तो माँ ने पिताजी काले जे वो बात मैं नी करता, तो ए दुख को होत नी। हमें यो जो मिनख मनख है, माँ बाप रो हत्यारो, तो ये करते जिये में धूड़ है। तो वे फट देनी डोकरी उतारी डोकरे ने, हाँ, वो पाई खादी। हमें ओले ओले बहुआरी सुणियो, अजी की बातों करे, ओले ओले सोनी सोनी ऊपर की कई बातों करता। वो तो बावड़ा को जीवता होवे तो हुणे, कान लगायो, कोई बोलतो है, ओले दरवाजो खोल्यो, ओ हो हो, भला भगवान, ए केड़ी बात हुई? तो ये अपने हमें जिये में की धूड़, हाँ, सार है। वे बहुआरी पाई भी खादी, चार जीव खत्म हुआ। हाँ, हमें वो पुलिस बीजी तके तो होती, हमें तो वे कोल्ड ऑन बीजे है, वे टाइम कई होतो कोनी। जद एक चक्रिये नाम रो आदमी है तो वो तो बोलो। वे कह्यो, चक्रिया बीती बात को कबू न लीजे अंत। बीत्योड़ी बात कोई वे, वे रो लारो नी लेणो घणो। एक चऊ के दीकरे लियो पिता रो अंत। एक चऊ के हेठ रे, एक दीकरे हेठ रे लियो पिता रो अंत। बात गई कोमण के आगे, कोमण यानी लुगाई, बात गई कोमण के आगे, कोमण मोसो मारियो, कोमण मेणो मारियो। सासू मरगी सोने, सासू मरी ससुरो मरियो, मरियो पूरो, मरियो पुत्र अर बहू, चक्रिया बीती बात को, बात पर घर मर गया पूरा घर। एड़ी बात कही है। जो कोई बात बीतोड़ी हुवे, वीने बार बार उखड़णी नी, या केने मोसो नी मारणो। और मोसे री वजह में देखो पूरो घर खत्म हो गयो। चक्रिया बीती बात को, कबू न लीजे अंत। एक चूके दीकरे, लिए पिता को अंत। बात गई कौमण के आगे, कौमण मोसो मारियो, सासू मरगी सोने, सास मरी सुसरो मरियो, मरियो पुत्र अर बहू, चक्रिया बीती बात सूं, मर गयो पूरो घर। एड़ी बात कही है, सुनिया, लाइक करया, शेयर करया।